ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री ह आज रायपुर स्थित भारतीय प्रबंधन संस्थान, आईआईएम, म 2 दिन तक चलइया चिंतन शिविर के करिन शुभारंभ। पहली सत्र ल नीति आयोग के सीईओ वीआर सुब्रमण्यम ह करिन संबोधित। प्रवर्तन निदेशालय, ईडी, ह कस्टम मिलिंग घोटाला मामला म आज रायपुर, दुरूग अउ खरोरा म छापामार कार्रवाई करिन। अउ धमतरी म जल जगार अभियान के होगे शुरुआत। कलेक्टर ह जिला म नारी शक्ति ले जल शक्ति अभियान के तहत जल जगार उत्सव मनाए के बनाइन योजना। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रायपुर स्थित भारतीय प्रबंधन संस्थान, आईआईएम, म 2 दिन तक चलइया चिंतन शिविर के शुभारंभ करिन। शिविर म मुख्यमंत्री के संगे संग उप मुख्यमंत्री अउ मंत्रिमंडल के आने सहयोगी मन घलो भाग लेवत हें। पहली सत्र ल नीति आयोग के सीईओ वीआर सुब्रमण्यम ह संबोधित करत रिहिन। ओमन भारत ल विकास के रद्दा म बने ढंग ले आगू ले जाए सकय, एखर बारे म अपन बात राखिन। ओमन किहिन कि विकसित भारत के संकल्प पूरा करे म छत्तीसगढ़ के बड़का भूमिका होही। छत्तीसगढ़ के घलो विकसित राज्य के श्रेणी म आए के पूरा संभावना हे। चिंतन शिविर म मंत्री मन ह अपन भागीदारी निभावत प्रदेश म ए बारे म बनाए जात नीति के बारे म बताइन। संगे संग कोनो प्रकार के उंखर मन म संसो रिहिन, त वहू बात ल शिविर म राखिन। जानबा के मुताबिक, 2 दिन तक चलइया ए चिंतन शिविर म छत्तीसगढ़ के विजन बर गोठ बात होना हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रदेश के जम्मो सरकारी ऑफिस, छोटे बड़े उद्योग, होटल, बड़का इमारत, मॉल, गेमिंग जोन अउ पेट्रोल पंप मन के निरीक्षण करे अउ अग्निशामक यंत्र के सुविधा इहां हे कि नइ, एखर ऊपर अधिकारी मन ला जानबा लेके निर्देश दे हवंय। मुख्यमंत्री ह किहिन कि ए बेरा गर्मी के सेती आगी लगे के घटना होवत हे, एला देखत नियम के कड़ाई ले पालन होना चाही। मुख्यमंत्री ह जम्मो संस्था के संचालक मन ला केहे हवय कि ओमन अग्निशामक यंत्र अपन तीर जरूर राखंय। उच्चतम न्यायालय म लंबित राजीनामा जइसन मामला ल लोक अदालत के माध्यम ले निपटारा बर 29 जुलाई ले 3 अगस्त तक विशेष लोक अदालत लगाए जाही। छत्तीसगढ़ राज्य विधिक सेवा प्राधिकरण बिलासपुर के सदस्य सचिव अशोक कुमार लाल ह बताइन कि ए विशेष लोक अदालत म प्रदेश ले जुड़े 142 प्रकरण ल चिन्हांकित करे गे हे। ए जम्मो प्रकरण मन ल विधिक सेवा प्राधिकरण ल भेजे गे हे अउ संगे संग एखर ले जुड़े पक्षकार मन ल चिट्ठी के माध्यम ले सूचना देके लोक अदालत म शामिल होए के निर्देश दे गे हवय। बेमेतरा जिला के बोरसी पिरदा म पाछू 25 मई के होए स्पेशल ब्लास्ट फैक्ट्री म विस्फोट मामला के दंडाधिकारी जांच शुरू हो गे हे। बेरला एसडीएम पिंकी मनहर ल जांच अधिकारी बनाए गे हे। जउन भी मनखे मन ए घटना के बारे म मौखिक गवाही या साक्ष्य पेश करना चाहथे, ओमन बेरला के एसडीएम न्यायालय म 7 ले 17 जून तक अपन साक्ष्य पेश कर सकथें। जानबा के मुताबिक, पाछू 25 मई के बेमेतरा जिला के बोरसी स्थित एक ठिन बारूद फैक्ट्री म विस्फोट होए ले एक झिन मनखे के मौत होगे रिहिस अउ आठ झिन मनखे मन लापता बताए जात हे। प्रवर्तन निदेशालय, ईडी, ह कस्टम मिलिंग घोटाला मामला म आज रायपुर, दुरूग अउ खरोरा म छापामार कार्रवाई करिन। रायपुर अउ दुरूग म दो-दो अउ खरोरा म एक जगह म जांच चलत हे। जानबा के मुताबिक, ईडी ह राइस मिल एसोसिएशन के पूर्व महासचिव प्रमोद अग्रवाल के इहां छापा मारे हे। ईडी डहार ले राइस मिल एसोसिएशन के रायपुर स्थित ऑफिस अउ अध्यक्ष कैलाश रुंगटा के इहां घलो कार्रवाई करे के खबर हे। कस्टम मिलिंग के मामला म ईडी के दूसर छापामार कार्रवाई हरय। सरगुजा संभाग के हसदेव अरण्य क्षेत्र म परसा कोल ब्लॉक ल लेके छत्तीसगढ़ राज्य अनुसूचित जनजाति आयोग ह ए फैसला देवत माने हे कि परसा कोल ब्लॉक के प्रस्ताव ल पारित करइया ग्राम सभा ह नियम के मुताबिक नइ करे हे। आयोग ह अवइया आदेश तक एला जस के तस बनाए राखे के आदेश सरगुजा कमिश्नर ल दे हवय। जानबा के मुताबिक, आयोग ह ए मामला के काली सुनवाई करत रिहिस, जेमा जिला प्रशासन अउ गांव के पक्ष सुने के बाद ए फैसला ले गिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश डहार ले समसामयिक विषय ऊपर आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में म ए बखत लोकसभा चुनाव के तहत 4 जून मंगलवार के होवइया मतगणना के तियारी ऊपर छत्तीसगढ़ के मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहेब कंगाले के ले गे भेंटवार्ता प्रसारित करे जाही। प्रसारण आकाशवाणी केंद्र रायपुर डहार ले काली 1 जून के बिहनिया 10:30 बजे करे जाही, जेला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र मन ह एके संघरा रिले करही। धमतरी म जल जगार अभियान के शुरुआत हो गे हे। कलेक्टर नम्रता गांधी ह जिला म नारी शक्ति ले जल शक्ति अभियान के तहत जल जगार उत्सव मनाए के योजना बनाए हे। एखर मुख्य उद्देश्य rain water harvesting, roof top water अउ वेस्ट वाटर मैनेजमेंट के माध्यम ले साफ पानी ल भुइयां के अंदर भेजना हे। ये अभियान म जिला के चार ठिन विकासखंड के पांच-पांच ठिन अइसन गांव ल चुने गे हे, जेमा पानी के समस्या रहिथे। कलेक्टर डहार ले जिला म चलत जम्मो प्राइवेट स्कूल, अस्पताल के संगे संग बड़का भवन मन म 15 जून तक रेन वाटर हार्वेस्टिंग अउ रूफ टॉप वाटर स्ट्रक्चर बनाए के निर्देश दे गे हवय। उहें, धमतरी के नवागांव थुहा म जल जगार कार्यक्रम के तहत गांव के लोगन मन ल पानी के सही ढंग ले प्रयोग करे जाए, एखर ऊपर शपथ देवाए गिस। ए मौका म पानी बचाए के दिशा म बढ़िया काम करइया गांव के लोगन मन ल सम्मानित घलो करे गिस। आज विश्व तंबाकू दिवस मनाए जात हे। ए मौका म प्रदेश म कतकोन कार्यक्रम चलत हे। बिलासपुर जिला म विश्व तंबाकू निषेध दिवस के मौका म एनसीसी के छात्र मन ह विप्र महाविद्यालय ले गांधी चौक तक जन जागरूकता रैली निकालिन। मुख्य चिकित्सा अउ स्वास्थ्य अधिकारी डॉक्टर प्रभात कुमार श्रीवास्तव ह हरा झंडी देखा के एला रवाना करिन। रैली म एनसीसी कैडेट अउ शहरी मितानिन मन ह घलो भाग लीन। रैली के बाद महाविद्यालय परिसर म एनसीसी विंग अधिकारी डहार ले तंबाकू के कोनो भी प्रकार ले सेवन नइ करे के शपथ देवाए गिस। त उहें, कोरिया जिला म घलो विश्व तंबाकू निषेध दिवस के मौका म मुख्य चिकित्सा अउ स्वास्थ्य अधिकारी डॉक्टर आर.एस. सेंगर ह जागरूकता रथ ल हरा झंडी दिखा के रवाना करिन। बीजापुर जिला म सुरक्षा बल मन ह काली 16 झिन माओवादी मन ल गिरफ्तार करे हे। हमर संवाददाता ले मिले जानबा के मुताबिक, डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड, डीआरजी अउ पुलिस के संयुक्त टीम ह सर्चिंग बर निकले रिहीन। इही दौरान गोरना पड़ियापारा ले 11 झिन माओवादी मन ल गिरफ्तार करे गे हे। त उहें, केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ अउ कोबरा बटालियन डहार ले थाना उसूर के भूसापुर के जंगल ले पांच झिन माओवादी मन ल पकड़े गिस। पकड़े गे माओवादी मन अब्बड़ बेरा ले माओवादी संगठन म सक्रिय रिहीन। गिरफ्तार माओवादी मन के तीर ले बैनर पोस्टर के संगे संग पाम्पलेट घलो बरामद करे गे हे। छत्तीसगढ़ युवा प्रगतिशील किसान संघ डहार ले प्रदेश के किसान मन बर काली 1 जून के कुम्हारी किसान संघ कार्यालय म एक दिन के प्रशिक्षण कार्यक्रम राखे गे हे, जेमा भाग लेवइया किसान मन ल स्किल डेवलपमेंट के बारे म जानबा दे जाही अउ संगे संग किसान मन ल मिर्चा अउ भांटा के उत्पादन बढ़िया ढंग ले कइसे करे जाए, एखर बारे म घलो विस्तार ले बताए जाही। जानबा के मुताबिक, ए कार्यक्रम किसान मन डहार ले हर महीना के राखे जाथे, जेमा आने-आने प्रदेश के किसान मन ह घलो भाग लेथे। बलरामपुर जिला के डुमरखी जंगल म पाछू 27 मई के एक झिन युवक अउ युवती के हत्या के मामला म पुलिस ह तीन झिन गांव के लोगन मन ल गिरफ्तार करे हे। पुलिस के मुताबिक, सुजीत अउ किरण के मउत बिजली के करंट लगे ले होए रिहिस। ए मामला म क्षेत्रीय विधायक मंत्री रामविचार नेताम ह किहीन कि परिवार वाले मन डहार ले मांग करे ऊपर ए मामला के उच्च स्तरीय जांच कराए जा सकथे। जानबा के मुताबिक, ए दोहरा हत्याकांड के विरोध म इहां के लोगन मन ह बलरामपुर के मुख्य रद्दा ऊपर चक्काजाम घलो करे रिहीन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री ह आज रायपुर स्थित भारतीय प्रबंधन संस्थान, आईआईएम म 2 दिन तक चलइया चिंतन शिविर के करिन शुभारंभ। पहली सत्र ल नीति आयोग के सीईओ वी.आर. सुब्रमण्यम ह करिन संबोधित। प्रवर्तन निदेशालय, ईडी ह कस्टम मिलिंग घोटाला मामला म आज रायपुर, दुरूग अउ खरोरा म छापामार कार्रवाई करिन अउ धमतरी म जल जगार अभियान के होगे शुरुआत। कलेक्टर ह जिला म नारी शक्ति ले जल शक्ति अभियान के तहत जल जगार उत्सव मनाए के बनाइन योजना। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।